कोनवे रिलीजन, दुनिया के मॉडर्न रिलीजन जितना, गॉड भगवान का फॉर्म में है क्यों बता नहीं पारे ना। लेकिन आदिवासी मन महसूस करे ना कि भगवान के खोजे लगी होले तो के नेचर में खोजे लगी, प्रकृति में खोजे लगी, माए बाप में खोजे लगी, पूर्वा पुरुष में खोजे लगी। और वह है कि आदिवासी आइडियोलॉजी, वह है कि आदिवासी फिलोसफी, इके बुझे लगी, तबे तो आदिवासी हेको बोल के तो गौरव करे पारबे। और ये बुझे नहीं पारबे बोले तो निजे के हमेशा छोटका सोचबे, दुर्बल सोचबे, निजे के वीक सोचबे, दूसरा से निजे के इन्फेरियर सोचबे। लेकिन जखन आदिवासी फिलोसफी, आइडियोलॉजी, सोच धारा के बुझबे, सेखान तो बुझबे कि आदिवासी मान सबसे ज्ञानी व्यक्ति मान रहा है। काली की इतिहास कहेला भारत में कोनो जाइत नहीं आवे के आगे आदिवासी मान रहा है। अरे जितना भी बड़का बड़का विद्वान हो, दूसरा दूसरा उन्नति जाइत, उन्नति करल जाइत हो, हिस्ट्री का बताएला, इतिहास है बताएला कि भारत में जितना सबसे आगे अवया जाइत रहा है आदिवासी, और सबसे पीछे अवया मन है का आर्यमान, आर्यामान। तब अगर हम भारत के जो आदिम आदिवासी है कि आर्यामान से आगे वाला आदिवासी है कि बोले आज के तारीख में हमने के सोशल स्टेटस, हमने के राजनीति अधिकार, हमने के कल्चरल के स्टेटस, हमने के लिंग्विस्टिक के लेवल कहाँ है। ओकर मतलब ये है कि हिस्ट्री के शुरुआत होए तक हमने के शोषण करल जाए, पीढ़ी बाय पीढ़ी, राजा राजवार मन से और different political party मन से आई। और ओकर चलते हमने के इतना गौरवमय इतिहास रहते हुए भी, इतना सुंदर संस्कृति रहते हुए भी, आज हमीन भारत देश में, आसाम देश में हमीन पिछुआ ही। आज करम दिवस में मोर एक गुईठ याद आवत है, हमीन काय जान ओकर संगे हमीन वीर सिंह मान हमीन एक बेर बिहार जाए रही। एहले जाए रही कि हुआ जे रोहतास गाड़ा है, हमीन जानीला मोमाई कोटा गोड़, हमीन जानीला दूसर दूसर गोड़ है, गोड़ माने फोर्ट। तो आदिवासी मन के भी रोहतास गाड़ में एक गोड़ है, रोहतास गोड़। और हुआ हमार राजा मन के कुदाई के हरुआई के उमन जंगल में ढुक रहा है और करम गाछ के नीचे शेल्टर लिख रहा है, वो इतिहास बताइला। मैं का गुट के बता खोजा तो नहीं, मोर पॉइंट है कि वो फोर्ट में, वो गाड़ में एखनो करम गाछ जिंदा है। हुआ एखनो करम गाछ सबूत के तौर पर खड़ा है। हमने के हाथ में स्किल्स नखे, लाइवलीहुड नखे, जीविका नखे, और उकर चलते ह्यूज माइग्रेशन हुआ था असम से पूरा भारत से। और in the process of migration trafficking हुआ थे, ह्यूमन ट्रेड हुआ थे, और आशा के बुझे कोशिश करा थे। और उकर चलते हम बेर बेर कहिला कि आज के तारीख में ई सोसाइटी में, ये कॉन्टेम्प्रेरी सोसाइटी में, मॉडर्न सोसाइटी में बाँचे लगी होले हमने के छुआ पुता मन के फिट होए लगी। अगर करम के दिन में अगर हमें बहन, हमार बहन मन उपवास रखे ना, हमार भाई मन उपवास रखे ना, मैं बोल लो कि कर एक ढेर कारण है, उकर में से एक कारण है कि जाते बढ़िया जोड़ी पाती हो, हमार स्वास्थ्य जाते बढ़िया रहो, और हमनी से जो छुआ पुता जन्म लेगवाए वो मन भी स्वस्थ हो, और हमनी के जो रेस है आदिवासी race dynasty generation ही अगुवाई के जाओ। लेकिन अगर हमें हेल्दी नहीं हुआ, अगर हमें वेल्दी नहीं हुआ, धन संपत्ति अगर हमारे नहीं रही, इंटेलेक्चुअली अगर हमें फिट नहीं हुआ, बौद्धिक दिशा में अगर नहीं अगुआ, हले आज के तारीख में कॉन्टेम्प्रेरी सोसाइटी में हमें हेराई जा। काले कि हमने के ऊपर बहुत सप्रेशन एक्सप्लॉयटेशन चला थे, और एक्सप्लॉयटेशन कैपिटलिस्ट मन से बागान में, सरकार से और जे बहुत प्रिविलेज क्लास सोसाइटी है उमन से। वही चलते हमने के बुझे के लगी और जो हमने के आदिवासी आंदोलन है यहाँ जुड़े के लगी। अल्बिनस तिग्गा बतात रहे कि हमें कराम करीला, लेकिन कराम के इतिहास, कराम के जे गुण, कराम के जे सोच धारा है, इकर से एखन के न्यू जनरेशन मन धीरे धीरे साइड होते जाता है। उमन के लगे एंटरटेनमेंट। अगर हमने बगरा एंटरटेनमेंट अगर हमें चल जा बोले, हमने के जे लक्ष्य उद्देश्य है अपने के मानव जाति हिसाब से खड़ा करे, अपने के अपन गांव में अपन घरे स्टैब्लिश करे, पूरा असम में, भारत में अपन के आदिवासी हिसाब से स्टैब्लिश करे, कंपटीशन के टाइम में हमें लेकिन नहीं पारा। ओहेले आज डुमनी से मुकुली आह्वान डुमनी के आदिवासी आयो आबा भाई बहन मन के, मुसलपुर सब डिवीजन के आदिवासी भाई बहन मन के, बक्सा डिस्ट्रिक्ट के आदिवासी भाई बहन मन के, आसाम के भाई बहन, आदिवासी भाई बहन मन के, चला आदिवासी के जे रीति रिवाज है, आदिवासी के जे कल्चर है, आदिवासी के जे लैंग्वेज है, आदिवासी के जे सोच धारा है, आइडियोलॉजी है, फिलोसॉफी है, इके रेस्पेक्ट करा। रिलीजन बहुत है, रिलीजन हम इनके बहुत दिशा दिखाई, सही दिशा भी दिखाई, गलत दिशा भी दिखाई, लेकिन आदिवासी आइडियोलॉजी, आदिवासी फिलोसॉफी हमने के सही दिशा दिखाई और यहाँ हम इनके दृढ़ विश्वास, कंफर्म फेथ हमने के होए लगी। तब हमने के जे साइंटिफिक आदिवासी सोच धारा रहे, आदिवासी के जे भी नियम नीति है, जैसे जे नमन नचलाएं राइट टू लेफ्ट नचलाएं, घुरलाएं राइट टू लेफ्ट, वहाँ भी साइंटिफिक गुण है। हर चीज में आदिवासी के साइंटिफिक गुण है। और ये करम गाछ के बॉटनिकल साइंटिफिक नाम है के नाउक्लिया परविफेलिया, एक बॉटनिकल व साइंटिफिक नाम। और जे करम हमार पूर्वपुरुष मन शुरू कर लाए, पुरखा मन शुरू कर लाए, व जे भी कहानी बताए ना धर्मा केर कर्मा केर, उतने तक हमें जानीला। उकर पीछे और सातो भैया सातो बहन, सातो भैया रे करम गाड़ाए, सातो गुतनी रे सेवा कराए, हमने खाली गीत के सुनीला, लेकिन ये सात भाई मन के रहा है ना उको हमें जाने कोशिश नहीं करीला। तो सात भाई मन रहा है कर्मा, धर्मा, धनवा, रिजा, मंगरा, भावरा और लिटिया। और सब हमने मैं बताते हूँ, कोशिश करा था कि सब में हमने के साइंटिफिक रीजन है और ये चीज़ मन के हम इनके अगुवाई लगी। इसने नहीं लॉजिकली डिबेट में साइंटिफिकली तबे हमीन भी एक ठो मान मर्यादा थका आदिवासी जाइत बोल के हमीन इस्टेब्लिश करे परब आसाम में और पूरा देश में। लेकिन आज के तारीख में समय के आह्वान जे जाइत नी मांगेला, नी खोजेला, हक और अधिकार के बात नी करेला, वो जाइत हमेशा कुचला कुचिल जाएला, दबाए देवे ना। ओकर चलते आशा के आह्वान, आज के समय के आह्वान हमनी के अपन हक और अधिकार लगी लड़ाई करे लगी, संग्राम करे लगी। जैसे कि एखन हम एसटी लिए लड़ा थी, जब तक एसटी नहीं पावा आशा के संग्राम चलते रही। राउर सब हमार साथ देवा की नहीं, एक बार कहा राउर मन हमार साथ देवा की नहीं, राउरे मन के सवांग नखे ना का वो लड़ाई करे, संग्राम करे, आवाज नखे ना का। और एक बार पूछा था आदिवासी के जो हक और अधिकार के लड़ाई है, एसटी के लड़ाई है, वह साथ देवा की नहीं, देवा की नहीं, देवा की नहीं। करम राजा की जय, करम राजा की जय, करम राजा की जय। जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी। आशा लॉन्ग लिव। जोहार, जय आदिवासी वंस मोर।